ਖਾਂਸੀ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਸੀਗੀ ਤਾਂ ਮੈਂ ਦਵਾਈ ਲੈ ਕੇ ਕੀ ਨਾਮ है अपना? ਜਗਤਾਰ ਮਸੀਹ। जगतार मसीह। कहाँ हाँ, रहते हैं? क्रिश्चियन हूँ मैं। अच्छा, कहाँ रहते हैं? ਇੱਥੇ ਲక్ష్మణ ਨਗਰ ਰਹਿਣਾ ਮੈਂ। अच्छा, तो ਤੇ ਮੈਨੂੰ ਪਿਛਲੇ ਸਾਲ ਪ੍ਰੋਬਲਮ ਸੀਗੀ ਤੇ ਮੈਂ ਖਾਂਸੀ ਦੀ ਦਵਾਈ ਲੈ ਕੇ ਗਿਆ ਸੀਗਾ ਤੇ ਮੈਨੂੰ ਆਰਾਮ ਆ ਗਿਆ ਸੀਗਾ ਵਿੱਚ ਜੇ, ਤੇ ਕਿਸੇ ਵਜ੍ਹਾ ਦੇ ਨਾਲ ਮੇਰੀ ਉਹ ਦਵਾਈ ਛੁੱਟ ਗਈ ਸੀਗੀ ਦੁਬਾਰਾ। ਉਹ ਦਵਾਈ ਛੁੱਟਣ ਦੇ ਨਾਲ ਤਾਂ ਮੁੜ ਕੇ ਮੇਰੇ ਕੋਲ ਆਇਆ ਨਹੀਂ ਗਿਆ, ਪਿੰਡ ਚਲਾ ਗਿਆ ਕੁਛ, ਉਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਦੁਬਾਰਾ ਫਿਰ ਇਹ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆਈ ਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਬਾਬਾ ਮਾਰਕੀਟ 'ਚ ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਲੱਭਿਆ, ਫਿਰ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਦਵਾਈ ਲੈਣੀ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤੀ ਹੁਣ। ਤੇ ਮਤਲਬ 2-3 ਵਾਰੀ ਦਵਾਈ ਲਈ ਹੈ, ਜਿਹੜੀ ਕਦੀ ਪੈਸਿਆਂ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਨਾਲ ਨਹੀਂ ਸੀ ਲਈ ਜਾਂਦੀ, ਕਦੀ ਉੱਦਾਂ ਨਹੀਂ ਸੀ ਆਇਆ ਜਾਂਦਾ, ਤੇ ਉਸ ਵਜ੍ਹਾ ਦੇ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਦਿੱਕਤ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋਈ ਤਾਂ ਮੈਂ ਤਾਂ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਪਹੁੰਚਿਆ। ਫਿਰ ਵੀ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਸੀ ਵੀ ਮੈਨੂੰ ਆਰਾਮ ਉੱਥੋਂ ਆਉਣਾ, ਤੇ ਪਹਿਲਾਂ ਆਇਆ ਸੀ ਆਰਾਮ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਦੁਬਾਰਾ ਆਰਾਮ ਆ ਜੇ ਹੁਣ, ਇਸ ਕਰਕੇ ਹੀ ਮੈਂ ਦੁਬਾਰਾ ਇੱਥੇ ਪਹੁੰਚਿਆ ਸੀ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ। ਲੱਭਦੇ ਫਿਰ ਗਏ हैं। ਮੈਂ ਤਾਂ ਦੁਕਾਨ ਵਾਲੇ ਕੋਲ ਐਡਰੈਸ ਲੈ ਕੇ ਗਿਆ ਸੀ ਪੈਟਰੋਲ ਪੰਪ ਦੇ ਨਾਲ, ਪਰ ਚਾਹ ਵਾਲਾ ਵਾ, ਇਹਨੂੰ ਪੁੱਛ ਕੇ ਗਿਆ, ਫਿਰ ਇਹਨਾਂ ਨੇ ਦੱਸਿਆ ਤਾਂ ਫਿਰ ਮੈਂ ਉੱਥੇ ਪਹੁੰਚਿਆ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਬਾਪੂ ਮਾਰਕੀਟ 'ਚ। ਤੇ ਹੁਣ ਠੀਕ ਹੋ ਤੁਸੀਂ? ਤੇ ਹੁਣ ਫਿਰ ਦੁਬਾਰਾ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆਉਂਦਾ, ਮੈਂ ਤਾਂ ਹੀ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਮੁੜ ਕੇ ਆਇਆ ਵੀ ਮੈਨੂੰ ਇਹ। अब ये रिपोर्ट आ गई आपकी, ठीक है? हाँ जी। इस रिपोर्ट को मैं अपने 2 दोस्तों से जो डॉक्टर हैं आयुर्वेद के, उनसे मैं राय ले लेता हूँ, ठीक है? और इस बीमारी को जड़ से ठीक करने के लिए, क्योंकि अभी तो आपको आराम मिल गई लगभग, लेकिन जड़ में को कौन सी दवा देनी है कि ये कफ जो है खून के साथ आना बंद हो जाए। जब ब्लड आना बंद हो जाती है, कफ पूरी शरीर से बाहर निकल जाएगी, तो टीबी नाम का कोई बीमारी का डर नहीं रहेगा, ठीक है? तो इसमें क्या है कि 1-2 दिन अगर मैं टाइम आपका लेना चाहूँ तो आप टाइम दे सकते हो? टाइम तो संडे ਨੂੰ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇ ਸਕਦਾ पूरा दिन। चलो, संडे को आप पूरा दिन दे सकते हो। उसके बीच में आप क्या करते हैं कि नौकरी करना है? ਨੌਕਰੀ ਦਫ਼ਤਰ ਦਾ ਕੰਮ ਆ। ਲਾਸਟ ਦਿਨ ਸੀਗਾ 30 ਤਰੀਕ ਨੂੰ, ਤੁਸੀਂ ਕਹੇ ਆ ਜੀ, ਤੇ ਮੇਰੇ ਕੋਲ 30 ਤਰੀਕ ਨੂੰ 2 ਦਿਨ ਮੈਂ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਛੁੱਟੀ ਮਾਰ ਕੇ 29 ਤਰੀਕ ਦੀ ਵੀ ਤੇ 28 ਤਰੀਕ ਦੀ ਵੀ शादी चले गए। ਹਾਂ, ਉਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਫਿਰ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆ ਰਹੀ। चलो ठीक है, संडे को आप, आज ही संडे है ना? ਅੱਜ ਵੀ ਸੰਡੇ ਹੈ। तो आज मैं किट लगा दूँ आपका? ਦੇਖੋ ਮੇਰੇ ਕੋਲ ਹੁਣ ਪੈਸਿਆਂ ਦੀ ਥੋੜੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈ, ਤਾਂ ਦਵਾਈ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਤਾਂ ਆ ਨਹੀਂ ਲੈਣ ਆਇਆ ਸੀਗਾ, ਸਿੱਧੀ ਜੀ ਗੱਲ। 7 ਤਰੀਕ ਨੂੰ ਮੈਨੂੰ ਪੇਮੈਂਟ ਮਿਲਣੀ ਹੈ। अच्छा, अगर मैं इंसान हूँ, मतलब डॉक्टर के साथ अगर मैं इंसान हूँ, तो मैंने आगे ही बोल दिया है कि देखो कुछ पैसे से बीमारी नहीं जाती, बीमारी जाती है दवा से। और अगर आपके पास मैं कोर्स करा रहा हूँ, पैसे नहीं भी है, तो मेरा फ़र्ज है कि मैं आपको दवाई देते रहूँ कि वो बीमारी ख़त्म हो जाए। नहीं तो फिर पहले आप अगले साल मेरे से दवाई कराए थे, पैसे के चलते आपने दवाई बंद कर दी, बीमारी पूरी ख़त्म नहीं हुई, फिर इस साल आप आए हैं, फिर पैसे के चलते आप कभी आते हैं कभी नहीं आते हैं। तो मेरा फ़र्ज है कि मैं आपको उधार भी देता हूँ कि नहीं, दवाई तो रुकता नहीं हूँ। तो आपका पूरा कोर्स मुझे चलाना है। अभी कल परसों में जब आप आए थे तो आपने मेरे से पूछा था कि इसके कितने पैसे बने, 3 या 4 किटें लगाया था मैंने बोला कोई पैसे नहीं बने, क्योंकि उसके पहले आपको दवाई दिया था। और जब आप एक बार में मेरी आपकी कमाई का पता है, तो मैं आपके दुख को समझ के कुछ कभी मैं बिना पैसे का भी इलाज कर दूंगा। देखो प्राइवेट नौकरियां ने डॉक्टर साहब 7-8 हज़ार तो इत्थों उत्ते नहीं मिलता, ਉਹਦੇ 'ਚ ਬੱਚੇ ਵੀ ਪਾਲਣਾ, हाँ बच्चों की फीस भी देनी है, घर के खर्चे भी चलाने हैं, कमरे का किराया भी देनी है, आना जाना भी है। नहीं कमरे का किराया तो चलो भी अपना प्लाट हैगा। ठीक है, शुक्र है कि ਤੁਹਾਡਾ अपना प्लाट है कि ਤੁਹਾਡਾ किराया नहीं लग रहा। तभी वो बिजली का बिल आ जाता उन्ना के तक, बिजली का बिल तो बहुत मारता है आजकल। तो मैं आपका ना ये इलाज जो है चला दूंगा, थोड़े बहुत करके मुझे वापस कर देना। ठीक है, आपका ये जो इलाज है ये कंफर्म होके चलेगा, तभी जाके ये बीमारी कंट्रोल होगी, क्योंकि ये एक क्रॉनिक डिजीज बन चुकी है, पुरानी बीमारी जिसको बोलते हैं क्रॉनिक डिजीज बन चुकी है। इसको ठीक करने के लिए आपको पूरा टाइम देना पड़ेगा। ठीक है, थैंक यू, इस चीज़ को मैंने नोट कर लिया। आपको फ़ायदा हुआ या रिप्लेस में कर लिया, रिपोर्टें देख ली, तो इसको मैं शेयर कर दे रहा हूँ।